प्लेटों वगैरह ये आर्यन था कल्चर था जोड़ना था सिंधी कार्टून सिंधी ड्रेस हुए सिंधी हुआ रखा है थोड़ी सिंधी सोडा वाह ऑप्टिकल हेलो भाई नमस्ते वाचो ना स्वागत दोबारा स्वामी में ओ पूजा दोबारा स्वामी में ये तांगे में 12 सवारी में थे कैमरा में अच्छा कब आएगा बाबा माधव बचान जी पंडित जी मेहरबानी करके हमारी जी सेवा मेहरबानी करके जनगालुआ दर्श एक छोटा बच्चा खो गया है जिसका नाम दर्श है।
साईं राई साहब दानिशना न्याणी अनीता शिवनाणी तैयार कई आहे। ॿारनि खे सिंधियत सां जोड़ण जो सुठो तरीक़ो भेण अनीता जो। मां आया न्याणी सिमरन कुमारी, मां आया न्याणी सिमरन कुमारी। रोज सवेरे स्कूल वंझाती, रोज सवेरे स्कूल वंझाती। मंझंदि जो जड़े घर पहुंचाती, मंझंदि जो जड़े घर पहुंचाती। मम्मी चवे खबरदार छोरी पर अंग्रेजी, दादी चवे छोरी पर सिंधी, दादी चवे छोरी पर सिंधी। मम्मी चवे खबरदार छोरी पर अंग्रेजी। हाणे मां पई आया मुंहिंजी, हाणे मां पई आया मुंहिंजी। ABCD पढ़ा या पढ़ा सिंधी, ABCD पढ़ा या पढ़ा सिंधी। दादी चवे सुबह साण सतनाम वाहे गुरु, दादी चवे सुबह साण सतनाम वाहे गुरु। मम्मी चवे गुड मॉर्निंग बेटा, हाउ डू यू डू। मम्मी चवे गुड मॉर्निंग बेटा, हाउ डू यू डू। मां त आया नंढड़ी पर इहा ॻाल्हि आहे सभिनि खे सम्झणी। मां त अभी आया नंढड़ी पर इहा ॻाल्हि आहे सभिनि खे सम्झणी। भले पढ़ो था ABCD, भले पढ़ो था ABCD, पर कॾहिं न विसारियो पंहिंजी मिठड़ी ॿोली प्यारी सिंधी, पर कॾहिं न विसारियो पंहिंजी मिठड़ी ॿोली प्यारी सिंधी। वारे वारे सां करके लाई है। मैं समझता हूँ बच्ची को प्रेरणा बड़ों से मिलती है लेकिन आशीर्वाद सबका मिलता है। असांजे विच में दादा ईश्वर सिंह बेदी साहब हाजिर आहिनि, उन्हनि जो पिणु दिलि सां स्वागत। दादा उत्तम गुरबख्शाणी साहब हाजिर आहिनि, उन्हनि जो बि दिलि सां स्वागत। हिमांशी शिवनानी ये संदेश। मां आया हाय मां आया न्याणी निमाणी दुनिया में सभिनि खां सियाणी। ओ मम्मी ओ पापा, ओ मम्मी ओ पापा, ना मारियो मूंखे पंहिंजी कोख में, ना मारियो मूंखे पंहिंजी कोख में। मां आया गहरी सोच में, मां आया गहरी सोच में। पुट आदि पख हिकु कुल जो, पुट आदि पख हिकु कुल जो। मुते भार बिन कुलनि जो, मुते भार बिन कुलनि जो। पर छो आया मां वेगाणी, पर छो आया मां वेगाणी। ना मारियो मूंखे पंहिंजी कोख में, ना मारियो मूंखे पंहिंजी कोख में। मां आया न्याणी निमाणी दुनिया में सभिनि खां सियाणी। सिंधु समिति पारां स्वीकृति ॾेई रहियो आहे। तव्हां सभिनी सां बि गुज़ारिश आहे उन प्रदर्शनी खे ज़रूर ॾिसंदा। हिते स्क्रीन ते बि भाटिया फिल्म्स पारां सिंधियत जे मथां, सिंधीअ जे मथां उन प्रदर्शनी जा नज़ारा बि हली रहिया आहिनि। आयूलाल सभई चओ झूलेलाल। भाई मिस्टर सभई पारो सूरज हिकु लहजे मंझि लटे। हमारे स्वागत कक्ष में बैठा हुआ है। एक बच्चा वंश गिदवानी हमारी स्वागत कक्ष के यहाँ बैठा हुआ है। कृपया
कृपया इनके मम्मी पापा से हमारा अनुरोध है। और जयपुर में भी सिंधु नगर वसुंधरा स्कीम किया हुआ मिस्टर प्रदीप गिदवानी जितने भी आए सिंधु समिति परिवार तव्हां सभिनी जो स्वदेश सिंधियत मेले में स्वागत करे रही है। सिंधी ॻाल्हायो, मिठो ॻाल्हायो, सिंधी ॻाल्हायो, मिठो ॻाल्हायो, सिंधी ॻाल्हायो, मिठो ॻाल्हायो। दिल सां स्वागत भाउ कमल बाबुलिया जो। साल घट 100 साल में भाटिया साहब जा सिर्फ 14 साल घट आहिनि। कोई भाई जोरदार ताड़ी वॼाए करे इन बछड़ी हौसला अफ़ज़ाई कयो। वेनती कंदुमि नगर निगम जा मेयर साहब असांजे विच में हाज़िर आहिनि, उन्हनि जो गुलनि जो हार पाए करे स्वागत कनि। तमामु दिल सां स्वागत। मेयर हुयो अचो टेक्चर साहब हिते बयान कयोसीं। ज्योतिन वारो ज़िंदह पीर असांजो आयो लाल सवई चओ झूलेलाल। ॿ अखर आशीर्वाद। आयो लाल सभिनी चओ झूलेलाल। सिंधियत डे जे मौक़े ते हिते सभिनी भाउरनि खे भेनरुनि खे लख लख वाधाई हुजे। सिंधियुनि जा मेला हीअं पिया लॻी करे और लाल साईं सभिनी ते कृपा कये। चओ झूलेलाल। महिरबानी मेयर साहब तव्हां जेको इहो निशुल्क प्रांगण ॾिनो सिंधियत मेलो आयोजन थियो आहे। अनिल भाई
सवाल पुछणा गेट जे ॿाहिरि कहिड़े महाराज जो फोटो लॻल आहे? हिन गेट जे ॿाहिरि लॻल आहे भाई, फोटो बोलो न ॿाहिरि गेट ते वॾो फोटो कंहिंजो लॻल? ॿाहिरि ॿुधाईंदो, ॿाहिरि ॿुधाईंदो, ॿाहिरि ॿुधाईंदो, गेट जे ॿाहिरि कंहिंजो कंहिंजो आहे न न ॿाहिरि लेकर बिल्कुलु सही। नालो छा आहे? भारती केशवानी। हथो ते वेही सुखड़ी ॾिनी वञे। सिंधुपति महाराजा ॾाठ सिंह जो स्मारक अजमेर में ठहियल आहे पूरे हिंदुस्तान में, ऐं उन स्मारक जो पवित्र फोटो ॿाहिरि वॾो फ्लैक्स 10x12 फुट जो लॻायो। कवि या लेखक जो अजमेर जो कोट लेखक या कवि हाणे हिते आया हुआ आहे, भाउ नालो वरितो। हिननि जी इच्छा आहे त असां सिंधियत मेलो उते लॻायूं, त अॼु हिननि जेको ॾिठो आहे उन बारे में हिननि जा छा वीचार आहिनि, हिकु मिंट उहो बि असां ॿुधंदासीं। ॾाढो बढ़िया मेलो लॻो आहे ऐं ॾाढी ख़ुशी थी थिए त बसि सभु सिंधी पाण हिते आहियूं। सिंधियत जो मेलो आहे, पहिरियों दफ़ो मां ॾिठो आहे मेलो साईं, ॾाढो बढ़िया लॻो। ऐं जेके सिंधी ताम आहिनि हिननि जो बि सवादु आनंद वरितो आहे। ऐं ही लेट आया आहिनि भई, असांजा पूज्य सिंधी पंचायत जा सचिव आहिनि सुरेश जी रामनानी, ही ॿ शब्द ॻाल्हाईंदा। ॾाढी ख़ुशी थी सिंधियत जो मेलो ॾिसी करे, ऐं इहा ई निमाणी वेनती आहे कि हर साल जीअं ही लॻाइनि पिया तीअं हर साल मेलो लॻंदो रहे, ऐं असां सां बि जेका सहयोग खपे उहो असां हिननि खे ॾियूं, हिननि खां जेको सहयोग खपे असां वठूं। ऐं हिननि सां हिकिड़ी सुहिणी अरदास आहे कि हिकिड़ो मेलो असांजे विजयनगर में लॻाइनि ताकि सिंधियत जी जोत जॻंदी रहे। आयो लाल सभई चओ झूलेलाल। जेके स्टॉल लॻाया आहिनि उहो फोटो कॉपी करे तुरंत विजयनगर खणी वञण लाइ तयारु आहियूं। भाउ बालकिशन जी खत्री पुष्कर्मा जेके आहिनि, लालचंद जी खत्री साहब, महिरबानी करे 2 मिंट लाइ मंच ते अचनि। इहे सूखड़ी ॾेई करे स्वागत अशोक जी। जल्द असां चटाभेटियूं शुरू करण वारा हिन ॿार खे अॼु शुरूआत कराई अथव। सचपच मथे त वेही गीत तयारु करे ईंदो, कैसेट में अथसि हिनखे, ऐं कैसेट में ॿुधी करे तयारु थी करे ईंदो त पोइ सुहिणे नमूने सां तव्हांजे साम्हूं पेश कंदो। वाह भाई, हीरा भाई। आयल बुज़ुर्ग उहे जेके हूंदा आहिनि उन्हनि खे घुराए करे ॾिनो वेंदो आहे, उन्हनि खे घुराए करे पोइ सम्मान ईअं कयो वेंदो। जेके